नमस्कार, प्रणाम, जय भारत के जनता। हम लोक गायक उपेंद्र पांडे उधो बाबा एक बार फिर रउआ सबन के बीच में आइल बानी। कोरोना महामारी पर एगो अपन सलाह रूपी गीत लेके रउआ सबन के जरूर अच्छा लगी। कोरोना के बीमारी जो पूरा विश्व परेशान बा, भारत एक से लड़ाई हमने के बुझी के जीते वाला बानी जा। तैयार रही, तनी भर घबराए तो लड़ाई घबरा जाई। सावधान रही, बचाव के तरीका हाथ धोए के बाद 2 मीटर के दूरी एकदम बा जरूरी, एकरा के ध्यान देवे के बा। 2 मीटर के दूरी एकदम बावे जरूरी। थोड़ा सा और परेशानी सहे के बाद लड़ाई के जीते के बाद, कोरोना के हरावे के बाद पूरा दुनिया के भारत में संदेश जाई कि बाहर भारत के लोग, बाहर भारत के सभ्यता संस्कृति। एक बार और हम आइल बनी रोशन के बीच में एगो गीत लेके। घर में रहल बाटे हूँ सियारी, घर में रही बाहर बन जाई। घर में रहल बाटे हूँ सियारी, खतरनाक बा कोरोना के बीमारी। घर में रहल बाटे हूँ सियारी, खतरनाक बा कोरोना के बीमारी। पूरा दुनिया में से परेशान जी, इटली, अमेरिका, ब्रिटेन, जापान जी। पूरा दुनिया सुपर पावर जेकरा के कहल जाता, अमेरिका, ब्रिटेन, इटली, फ्रांस, जापान, पूरा दुनिया परेशान बा। भारत में तो हमने के बहुत पीछे बानी जा, दवाई के दृष्टि से, हॉस्पिटल के दृष्टि से, डॉक्टर के दृष्टि से। सावधानी ही हमने के दवाई बा। पूरा दुनिया में से परेशान जी, इटली, अमेरिका, ब्रिटेन, जापान जी। इटली, अमेरिका या ब्रिटेन, जापान जी। कितना लोगवा के घरवा दिहलस उजारी, कितना लोग के घरवा दिहलस उजारी। खतरनाक बा कोरोना के बीमारी। साफ सफाई पर रखे के ध्यान दी। मोदी मंत्र से ही बाची हिंदुस्तान जी। साफ सफाई पर ध्यान देवे के बा, समझावे के बा। बाहर जाए के बा मास्क लगा के जाई, गमछा लगा के जाई। छीके के बा तो देख ली, मुंह के तोप ले बा, तौली से, गमछा से बार बार हाथ धोवे के बा। साफ सफाई पर रखे के ध्यान दी। मोदी मंत्र से बाची हिंदुस्तान जी। मोदी मंत्र से बाची हिंदुस्तान जी। चीन से आइल बाटे महामारी, चीन एकरा के भेज ले बा। चीन से आइल बाटे महामारी, खतरनाक बा कोरोना के बीमारी। चीन से आइल बाटे महामारी, खतरनाक बा कोरोना के बीमारी। उधो बाबा गा के कहले बिचारी, उधो बाबा गा के कहले बिचारी। खतरनाक बा कोरोना के बीमारी। विरासत भूल न जाना, विरासत भूल न जाना, विरासत भूल न जाना।